तुसें दी जेह्ड़ा ध्याड़ा ऐ, जिसी धमदेह् आखदे न, ओह् दस्सना कि धमदेह् जेह्ड़ी कि'यां मनाई जंदी ऐ। ज्यादातर बच्चे दी नेईं पता होना कि धमदेह् केह् चीज ऐ, कि'यां मनाई जंदी ऐ। अस बी बचपन च जिसलै दिखदे हे कि अस इ'यै सोचदे हे कि धमदेह् जेह्ड़ा, ओह्दे च केह् होंदा, खाल्ली लोक मिट्ठा पानी पलैंदे न ते अस डोलू लेइयै भरी आह्नदे हे। मगर धमदेह् दा जेह्ड़ा असली मतलब ऐ, अज्ज में तुसेंगी लेई आया इक परिवार च, जेह्ड़े तुसें सनाङन कि धमदेह् जेह्ड़ी ऐ, ओह् कि'यां मनाई जंदी ऐ और की मनाई जंदी ऐ। ते तुस जरूर दिक्खेओ ते अपने बच्चें गी बी जरूर सनाएओ जे अपना डोगरा कल्चर जेह्ड़ा ऐ, ओह् तुसें बचाना ऐ। एह् जेह्ड़ा तुसें इन्ना समान रक्खे दा ऐ इत्थै, में दिक्खा दा, कोई इक थाली तुसें रक्खी दी ऐ, ओह्दे च दो कौलियें च सब्जी ऐ, मिट्ठे चौल न, देहीं, पूड़ियां ते कन्नै चौल न, बिच पैसे बी हैन रक्खे दे, ते फ्रूट ऐ, गागर बी ऐ रक्खी दी तुसें। एह् जेह्ड़ा तुसें इन्ना सारा कीते दा, एह्दा केह् मतलब ऐ? तुस मिगी सनागे जे केह् चीज ऐ? दिक्खो कुलदीप जी, अज्ज साढ़ा जेह्ड़ा डोगरें दा इक जाना माना त्यौहार ऐ, जिसी अस धमदेह् आखने आं, ओह् मनाया जंदा ऐ। एह् अस अपने पितर जेह्ड़े न साढ़े पूर्वज, उ'नेंगी तृप्त करने आस्तै मनाने आं। अच्छा, ते तुस मिगी सनागे, केह् नांऽ ऐ पैह्लें? सारें कोला पैह्लें नांऽ दस्सो अपना। मेरा नांऽ ऐ शिवानी चिब। शिवानी चिब। अच्छा, अज्ज तुस इं'दे घर आए ओ, पूजा हुंदे घर आए ओ, इ'नें तुसें धमदेह् पर सद्देआ ऐ, इन्नी सारी एह् तुं'दे आस्तै, मतलब कि इ'नें रक्खी दी ऐ, ते तुस हर साल आंदे ओ? हां जी, में हर साल आन्नी आं। अच्छा, हर साल तुसें बुलांदे ओ, ते तुस बी सनागे जे तुसें एह् बुलांदे न, जेल्लै तुस इं'दे घर आंदे ओ, ते केह् रस्म जेह्ड़ी होंदी ऐ एह् धमदेह् पर, केह् रस्म चलदी ऐ? तुस एह् साढ़े डोगरे जेह्ड़े इन्ने साढ़े भैन भ्राऽ दिक्खा दे न, उ'नेंगी सनागे तुस? हां जी, में आन्नी आं हर साल, ते मेरी मम्मी होर, मेरी भरजाई, भ्राऽ, एह् सारे मिगी रोटी खलांदे न, कन्नै फ्रूट श्रूट जेह्ड़ा एह् समान ऐ, गागरां, एह् सारियां एह् मिगी दिंदे न। अच्छा, हून में तुं'दे कोला पुच्छना चाहगा जे इ'नें ते सनाया भई धमदेह् दा जेह्ड़ा ओह् केह् मतलब होंदा ऐ, ठीक ऐ? ते तुसें केह् लगदा कि धमदेह् दा केह् मतलब, जे एह् रुट्टी जेह्ड़ी ऐ तुसें खलाङन एह्, ते एह् कुद्धर धोड़ी पुज्जोग? एह् तुसें ते खाई लेई, बट एह्दा जेह्ड़ा मकसद हा ओह् केह् हा? तुसें खलाने दा मकसद केह् ऐ? कुसै होर दी बी खलाई सकदे हे। हां जी, एह् कुसै होर गी बी खलाई सकदे हे, पर एह् धियें गी, दोह्तरें गी खलांदे आ ताकि एह् इं'दे पितरें तक पुज्जन। हून में बी अपने घर एह् सारा कुछ करियै आई आं। अच्छा। सवेरे में एह् सारा मनसियै करियै ब्राह्मणें गी देइयै ते फिर इद्धर आई आं। ते पूजा जी, में तुं'दे कोला पुच्छना चाहगा जे तुसें रुट्टी ते मिगी समझ आई गेई, ते साढ़े दर्शकें दी समझ आई होनी भई रुट्टी केई रक्खी दी ऐ तुसें खलानी ऐ, बट जेह्ड़े तुसें फ्रूट रक्खे न, स्पैशली में दिक्खा दा खास करियै लीची ऐ, एह् में दस्सना तुसेंगी, लीची रक्खी दी ऐ, कन्नै कक्कड़ी रक्खी दी ऐ, दोहाना तुसें रक्खे दा ऐ, ते एह् खास करियै अम्ब रक्खे दा ऐ, ते एह् एह्कड़े फ्रूट गै की रक्खे? होर बी बड़े फ्रूट हे बजारै च। दिक्खो कुलदीप जी, एह् मौसमी फल न। अच्छा, मौसमी फल न एह्। गर्मी, जि'यां एल्लै मौसम ऐ गर्मी दा, ते एल्लै सानूं सारें गी पानी दी ज्यादा जरूरत होंदी ऐ। हां जी। और एह् फल जेह्ड़े न, एह् रसीले होंदे न। रसीले, मतलब इं'दे च रस भरोचे दा होंदा ऐ। हां, ते इ'यो अस जेह्ड़े मौसमी फल ऐ, एह् नमें करने, एल्लै इ'नें अपने पूर्वजें दे नांऽ दा अपनी धी ध्यानें गी खलाइयै, ते फिर अस एह् शुरुआत करने आं खाने दी। अच्छा, ते एह् में पक्खियां दिक्खा दा इत्थै, दो त्रै पक्खियां जेह्ड़ियां तुसें पूजा जी, एह् अपने जेह्ड़े दोह्तर मान जां धियें आस्तै रक्खी दी ऐ। एह् पक्खियें दा केह् मतलब, तुस मिगी सनागे? हां जी, एह् पक्खियां ना, पराने जमाने च बिजली ते होंदी गै निं ही। हां, ते बिल्कुल। उसलै लोक पक्खियां ही झोलदे हे। ते अदूं दा त्यहार ऐ ते लोक पक्खियां जेह्ड़ी इक दूए गी दिंदे हे कि चलो अपने घर तुस पक्खी झोलेओ। हां, ते अजकल बिजली होंदी ऐ, पक्खे, कूलर सब लाए दे। बिल्कुल, ते बिल्कुल, लोक ओह् बी दान करदे न। ते मेरे ख्याल च अज्ज तक बच्चें हून पक्खियां दिक्खी दियां निं होनियां हैन। थुआढ़े अपने बच्चे बी पक्खियां नेईं दिक्खी दियां होनियां न। हां, इ'यां ते नेईं दिक्खी दियां, पर हून लोक अज्ज दोबारा शुरू करदे न, इ'यां बिजली दा कट्ट। हां, बिजली दा कट्ट जेह्ड़ा होआ दा ऐ। फिर दोबारा करदे, हून बिजली प्राइवेट होई जानी, हां, बिल्कुल। लोकें पक्खियां गै झोलनियां। हून एह्दा मतलब हून पक्खियें दी जरूरत पौनी ऐ लोकें दी। ते तुस दसगे पक्खियें भाई कि'यां घमकांदे न, कि'यां चलांदे न? एह् दिक्खो पक्खियां। हां, एह् आपे बी झोलनी। केईं बारी में दिखदा कि में बी दिखदा, मेरी दादी होर, हां, एह् दिक्खो, एह् तुं'दा फर्ज बनदा ऐ भाई, इं'दा जेह्ड़ा इ'नेंगी झोलना, जेह्ड़े तुसें दोह्तर मान सद्दे दे न। ते में दिखदा हा, मेरी दादी होर जेह्ड़ी ऐ, हां, ते अस जेल्लै निक्के निक्के हे ते नींदर नहीं पौंदी, रौंदे हे ते बत्ती बंद होई जंदी ही ते ओह् असें पक्खी झोली जेह्ड़ी सुआलदियां हां। ते अज्ज बी ग्राएं च दिक्खने आं अस, केईं मावां जेह्ड़ियां न पक्खी झोलदियां अपने बच्चे दी जेह्ड़ी सुआलदियां न। गर्मी निं लग्गनी चाहिदी। ते एह् होआ दा दोतर मान दी आतर खातर, कन्नै झुल्ला दी पक्खी ते भैन ला दी रज्ज। ते एह् जेह्ड़ा धमदेह् दा त्यहार ऐ, असली मतलब जेह्ड़ा एह् ऐ, धमदेह् इ'यां जेह्ड़ी मनाई जंदी ऐ। ते ते अस लोक जेह्ड़े ऐ, ओह् सोचने आं कि मिट्ठा पानी जेह्ड़ा ओह् पलैंदे न। ते चलो, मिट्ठा पानी ते ओह् ते इक गल्ल बक्खरी होई कि भाई, जेह्ड़े लोक प्यासे न ते ओह् जेह्ड़े त्रेहाए दे लोक न, उ'नेंगी पानी पलाइयै जेह्ड़ा पुन्न खट्टेआ जा, जां जे साढ़े पितर जेह्ड़े ओह् खुश होई जान। मगर स्हेई मतलब जेह्ड़ा ऐ धमदेह् दा, ओह् इ'यां मनाई जंदी ऐ, अपने दोह्तर मान सद्दे जंदे न। जि'यां इत्थै तुस दिक्खा दे ओ, इक परिवार साढ़े कन्नै, संजीव जम्वाल होर ते उं'दी जेह्ड़ियां मिसिस न, पूजा जम्वाल होर, इ'नें अपने जेह्ड़े दोह्तर मान जेह्ड़े हैन, ओह् सद्दे दे न ते उ'नेंगी जेह्ड़ा ऐ धमदेह् पर रुट्टी दा साद्दा दित्ते दा ऐ ते एह् पकवान जेह्ड़े इ'नें बनाइयै खला दे। कन्नै कन्नै संजीव जी, पक्खी जेह्ड़ी ऐ ओह् झोली ऐ, ताकि उ'नेंगी जेह्ड़ी ऐ ना पूरी इ'यां इक स्पैशल फील आवै कि हां जी भाई, अस अज्ज आए दे आं ते धमदेह् मनाई जा दी ऐ ते साढ़ा इन्ना आदर मान जेह्ड़ा कीता जा दा ऐ। ते इसी दिखदे गै कन्नै गै साढ़े जेह्ड़े पूर्वज न, उं'दे धोड़ी बी एह् चीज जेह्ड़ी पुज्जी जंदी ऐ। एह् साढ़े डोगरें दा जेह्ड़ा ओह् मन्नना ऐ ते एह् डोगरा ध्यार जेह्ड़ा इस करियै मनाया जंदा ऐ। ते में इ'यै आखना चाहगा कि तुस सारे इस वीडियो गी मते कोला मता शेयर करेओ, जे सारे एह् पता लग्गी सकै कि धमदेह् जेह्ड़ा ध्यार ऐ ओह् कैह्ली मनांदे न। अपने बच्चें गी बी दस्सो, ताकि साढ़ा जेह्ड़ा कल्चर ऐ एह् जेह्ड़ा जिंदा र'वै, एह् कुतै खत्म नेईं होऐ। ते हून तुस केह् मैसेज जेह्ड़ा, इक संदेश जेह्ड़ा साढ़े डोगरे लोकें गी देना चाह्गे इस धमदेह् दे ध्यारा पर? में लोकें गी एह् आखना चाह्न्नी कि जम्मू दे डुग्गर वासियो, भुल्लो निं डुग्गरें दे ध्यार। मनांदे ओ तुस वैलेंटाइन ते ओह्, ते मनाओ तुस अपनी धमदेह्, कास्तियां, अपने एह् ध्यार। बिल्कुल जी, बड़ी अच्छी गल्ल इ'नें कीती ऐ, दिलै गी छूह्ने आह्ली गल्ल कीती ऐ। जेह्ड़े लोक अजकल दे बच्चे Valentine, Rose Day, Hug Day, Teddy Day, Chocolate Day मनांदे न, बट एह् जेह्ड़ा, मगर जेह्ड़ा एह् साढ़ा धमदेह् आह्ला ध्यार ऐ, जेह्ड़ी साढ़ी पछान ऐ, ओह् मनाइयै राजी निं ऐ। में दिक्खा ना, ते में उम्मीद करना जे एह् वीडियो दिक्खने दे बाद तुस बी जेह्ड़ी ऐ, अज्ज नेईं, आने आह्ले सालें पर तुस एह् जेह्ड़ा ध्यार ऐ, ओह् मनागे। ते इस दा मतलब तुसें समझ आई गै गेआ होना। ते इसी अग्गें पजाने आस्तै मते कोला मता शेयर करगे। ते हून तुस बी मेरे कन्नै बोलगे, जेह्ड़ा नारा होंदा ऐ, "जै डुग्गर, जै मां डोगरी।"